उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। सूरजपुर म पुलिस कर्मचारी के पत्नी अउ ओकर बेटी के हत्या करने वाला कुलदीप साहू के दूसरा अवैध मकान ला बुलडोजर से तोड़े गिस। नोटिस के जवाब म वैध कागजात नइ दिखाए के बाद होइस कार्यवाही। सूरजपुर में दोहरा हत्याकांड के मुख्य आरोपी कुलदीप साहू के दूसर मकान ऊपर भी आज प्रशासन डहार ले बुलडोजर चला के ओला नष्ट कर दे गिस। आरोपी के पुराना बाजार पारा स्थित मकान में कार्रवाई के बाद तोरिया पारा के मकान ला भी जमींदोज करे गे हे। अइसे बताए गे हे प्रशासन डहार ले कि मुख्य आरोपी कुलदीप साहू के अलग-अलग मकान अवैध कब्जा नजूल जमीन के ऊपर में बनाए गे रहिस हे। 15 दिन पहले नोटिस जारी करे के बाद भी जब कुलदीप साहू के परिवार वाला मन डहार ले जमीन के मकान के संबंध में कोई संतोषजनक जवाब नहीं दे गिस, तो फिर नगर पालिका निगम के दस्ता डहार ले मकान ल तोड़े की कार्रवाई करे गे हे। एमे जिला प्रशासन और नगर पालिका के अधिकारी मन संयुक्त रूप से शामिल रहिन। तोड़फोड़ की प्रक्रिया के दौरान पुलिस बल ला भी तैनात करे गे रहिस हे। यहाँ तीन जगहों पर जो बेजा कब्जा के मकान हैं, उनको तोड़ने की कार्यवाही संबंधित विभाग द्वारा की जा रही है और इसमें सुरक्षा व्यवस्था के लिए पुलिस बल लगाया गया है। सर, ये कुलदीप साहू है, इसके घर को बताया जा रहा है, कुछ घर पे कार्रवाई की जा रही है। तीन स्थान है, उसका मकान भी उसमें शामिल है और उसमें जो भी अतिक्रमण की जगह है, उसमें तोड़ने की कार्रवाई संबंधित विभाग कर रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। वरिष्ठ कांग्रेस नेता टीएस सिंहदेव ह बलरामपुर म पुलिस हिरासत म कैदी के मौत के बाद ओखर परिवार वाला मन से करिन मुलाकात। कानून व्यवस्था के मामला म राज्य सरकार के करिन आलोचना। बलरामपुर में पुलिस हिरासत में एक कैदी के मौत के मामला ले लेकर के राजनीति अब तेज हो गे हे। उपचुनाव ला देखत कांग्रेस भाजपा दोनों डहार ले मामला में लगातार आरोप प्रत्यारोप और सफाई के दौर शुरू हो गे हे। यही कड़ी में प्रदेश के पूर्व उप मुख्यमंत्री और कांग्रेस के वरिष्ठ नेता टीएस सिंहदेव भी आज बलरामपुर के संतोष नगर पहुंचिन। मृतक गुरुचंद मंडल के घर में पहुंच के ओखर परिवार वाला मन से मुलाकात करिन। एकर पहली प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज और भाजपा के वरिष्ठ आदिवासी नेता कृषि मंत्री रामविचार नेताम भी मृतक के परिवार वाला मन से मुलाकात कर चुके हैं। टीएस सिंहदेव के आरोप रहिस हे कि राज्य सरकार ह कानून व्यवस्था ला बनाए रखे में पूरी तरह से नाकाम साबित होवत हे, काबर कि एकर पहली कवर्धा में भी ऐसे ही घटना हो चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग जिला के रसमड़ा म सोना चांदी के जेवर के डकैती के मामला म एक आरोपी ला पुलिस ह इंदौर से करिस गिरफ्तार। करीबन 50 लाख के गहना करिस बरामद। भिलाई में डकैती और चोरी के घटना में माल खपाने वाला एक आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। आरोपी के कब्जा से करीब 50 लाख रुपए के सोना चांदी के सिल्ली और दूसर प्रकार के सामान भी बरामद करे गे हे। संगे संग जेवर तोले के मशीन भी बरामद करे गे हे। गिरफ्तारी के डर से ये व्यक्ति ह अपन चेहरा और रूप बदल के इंदौर में बहुत समय से छुप के निवास करत रहिस हे। पुलिस टीम के जवान मन ला जब एकर बारे में मुखबिर से जानकारी मिलिस, तो ओला वहां जाके गिरफ्तार करे गिस। दुर्ग जिले के रसमड़ा में हुई डकैती में भी ये व्यक्ति के अप्रत्यक्ष रूप से शामिलात बताए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुंगेली म धान खरीदी केंद्र म फर्जीवाड़ा करने वाला कर्मचारी मन के खिलाफ पुलिस ह करिन कानूनी कार्यवाही। करीबन 19 लाख के पकड़े गिस गड़बड़ी। मुंगेली जिला के अलग-अलग धान खरीदी केंद्र में फर्जीवाड़ा करने वाला स्थानीय कर्मचारी मन के खिलाफ मुंगेली पुलिस डहार ले बड़े कार्रवाई करे गे हे। तीन अलग-अलग थाना में एफआईआर दर्ज करा के तीन आरोपी मन ला गिरफ्तार भी करे गे हे। मामला में करीब 50 लाख रुपए से ज्यादा के फर्जीवाड़ा के शिकायत सामने आए रहिस हे। सबले पहले विचारपुर गांव के धान खरीदी केंद्र में करीबन 19 लाख रुपए के फर्जीवाड़ा होए रहिस हे, जेमे खरीदी प्रभारी वेद प्रकाश गवई ला गिरफ्तार करे गे हे। वहीं सिंगनपुरी के धान खरीदी केंद्र म 25,40,000 रुपए के फर्जीवाड़ा होए रहिस हे, जेमा होरीलाल जायसवाल ला गिरफ्तार करे गे हे। वहीं पथरिया जुनवानी के धान खरीदी केंद्र म 11 लाख रुपए से ज्यादा के गड़बड़ी सामने आए रहिस हे, जेमा प्रभारी भीखम वर्मा ला भी गिरफ्तार कर ले गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सामरी के विधायक उद्धेश्वरी पैकरा ह शंकरगढ़ क्षेत्र के रेहड़ा अउ कोटालू गांव के बूथ शक्ति केंद्र म कार्यकर्ता मन से करिन मुलाकात। लोकसभा चुनाव म सबले ज्यादा वोट डलवाए बर कार्यकर्ता मन ल करिन सम्मानित। बलरामपुर जिला के सामरी क्षेत्र के विधायक उद्धेश्वरी पैकरा ह आज शंकरगढ़ के शक्ति केंद्र में पहुंच करके वहां स्थानीय लोगन मन से मुलाकात करिन और ओमन के समस्या और मांग के बारे में जानकारी लीन। लोकसभा चुनाव के दौरान वोट प्रतिशत में पहला स्थान पर आने वाला बूथ के लोगन मन ला उद्धेश्वरी पैकरा ह सम्मानित घलो करिन। कोटालू बूथ के अध्यक्ष और समस्त ग्रामवासी मन ला नगद 25,000 रुपए देकर के सम्मानित करत उद्धेश्वरी पैकरा ह किहिन कि गांव के लोगन मन में लोकतंत्र के प्रति जउन जागरूकता देखे बर मिलत हे, ओखर से शहर के लोगन मन ला भी सीखे के जरूरत हे, तभे उहां भी लोकतंत्र मजबूत हो पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा जिला के उदयपुर म राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सदस्य मन निकालिन पथ संचलन। प्रमुख मार्ग से गुजरे के बाद शिव मंदिर परिसर म संपन्न होइस कार्यक्रम। सरगुजा जिला के उदयपुर में प्रखंड उदयपुर के अंतर्गत आरएसएस के स्वयंसेवक मन डहार ले पथ संचलन कर शस्त्र पूजा के कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस हे। ए दशहरा के उपलक्ष्य में आयोजित कार्यक्रम में जिला भर के स्वयंसेवक मन बड़ संख्या में उत्साह के साथ में भाग लीन। एकर पहिली मां भारती के पूजा अर्चना के साथ में आरएसएस के पथ संचलन के कार्यक्रम शुरुआत करे गिस, जेखर मौका में आरएसएस के संस्थापक डॉक्टर बलिराम हेडगेवार के छायाचित्र पर पुष्प चढ़ा करके संघ के गीत के भी गायन करे गिस हे। पथ संचलन में सबसे पहिली शिव मंदिर प्रांगण से जुलूस के शक्ल में कार्यकर्ता मन निकलिन। एमन मन मुख्य मार्ग से होते हुए बस स्टैंड के सेंट्रल बैंक के रास्ता होते हुए पुराना शिव मंदिर परिसर में ही अपन रैली पथ संचलन ला संपन्न कराइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के रेलवे वैगन रिपेयर शॉप म 1 टन कबाड़ी सामान से बनाए गिस गणेश के अद्भुत प्रतिमा। गेटवे ऑफ इंडिया समेत 11 कलाकृति के होइस निर्माण। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के वैगन रिपेयर शॉप रायपुर में वेस्ट मटेरियल से आर्ट स्वच्छता अभियान के तहत स्क्रैप से एक विशेष प्रकार के 11 कलाकृति के निर्माण करे गे हे, जेकर प्रदर्शन आज से शुरू हो गे हे। इस संबंध में अपर मंडल रेल प्रबंधक बजरंग अग्रवाल, मंडल वाणिज्य प्रबंधक राकेश सिंह, उप मुख्य यांत्रिक इंजीनियर रवि निवाले, उप मुख्य सामग्री प्रबंधक नीलांजन योगी सहित अन्य वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन हे। खास तौर से 1 टन वजन के कबाड़ी सामान से गणपति की जउन विशालकाय मूर्ति के निर्माण करे गे हे, ओला बहुत ज्यादा पसंद करे जात हे। ये प्रतिमा के निर्माण में रेल के खराब हो चुके पार्ट्स के ही ज्यादातर इस्तेमाल करे गे हे। ये कलाकृति ला देख करके लोगन मन अपन दांतों तले उंगली दबाए बर मजबूर हो गे हे। एमे 11,000 locking plate, nut, bolt, washer, spring, scrap के टुकड़ा ला मिला करके गणेश के प्रतिमा के निर्माण करे गे हे। रेल विभाग लगा हुआ है कि किस तरह से हमारे रेल के जो वेस्टेज पार्ट्स हैं, उसको बेहतर ढंग से उपयोग कर सकें, वेस्ट से बेस्ट क्या बना सकें। तो एक ट्रेनिंग सेंटर है हमारे यहाँ, बीटीसी, बुनियादी ट्रेनिंग सेंटर। वहाँ पर बच्चे 1 साल के लिए आते हैं सीखने के लिए। तो हमारा प्रयास रहता है कि वो मालगाड़ी के काम के अलावा और भी चीज़ें सीखें। तो मैं, चूँकि मूर्ति कला आता है मुझे, तो मैं एक माध्यम हूँ कि वो बच्चों को और बेहतर क्या-क्या चीज़ें सिखा सकूँ। एक हमारे यहाँ के अधिकारी चाहते हैं कि एक टीम बना के काम करें तो बेहतर कुछ कलाकृति बन जाए। तो बिल्कुल हम लोग एक प्रयासरत थे कि कुछ-कुछ कलाकृतियाँ महीने, 2 महीने, 3 महीने, 6 महीने में क्या-क्या चीज़ बेहतर बन सकता है। और आप देख रहे हैं, ये पीछे गणेश जी हैं, लगभग 1 से 1.5 महीने का समय लगा और एक बेहतर स्क्रैप मटेरियल से एक बेहतर कलाकृति। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।